जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ल प्यार। तो अभी सुबह के बज गे हे 8 बज के, कतका कथे ला? 37 है? 37 मिनट हो गए हवय, है ना। अउ हमन ह उठ उठ के बैठे हवन, अभी कुछु नहीं करत हवन, है ना। दीदी ओती बर चाय चढ़ाए गिस हे, अम्मा सब ला कर डरे हे, मतलब पानी अउ झाड़ू उड़ू अउ बर्तन सब कर डरे हवय। अब खाना उना बनाबो, त आज करबो हमन ह छोटा बाबू के, का करबो? का यार? बोचबाबो बोला। हैं? बोचबाबो आज। खाही बोझी। है ना? तो आज ओखर अन्नप्राशन हे, मुँह जूठा करबो, है ना? तो दीदी आगे हे कल शाम कन के, अउ एती बर छोटी अउ मनोज अउ आहे डुग्गू, है ना? मतलब का कथे हो? काला का का कथे? गाना गाथे एक ठन मौसी वाले? बता ना। बाबू के मौसी आही, लइका के? झुलाए बर तो कथे। हाँ, जो भी गा। गुड्डू के मौसी हाँ, गुड्डू के मौसी आही पलना झुलाए बर, तो गुड्डू के मौसी आहे, ओकर मुँह जूठा करवाए बर। है ना, तो आगे अउ अभी कुछ नहीं करें, जातन धीरे धीरे सब काम करबो जल्दी से, फिर ओकर मुँह जूठा करबो। ओए! तो चलो, बाद में मिलथन आप मन से। दीदी एती चाय चढ़ा दिए हव, मैं एती चना आलू ला उबाले बर चढ़ा दिए हव, है ना। अउ ले जात हव लहसुन वगैरह छीले बर। अब धीरे धीरे करबो तो फिर होही भैया जल्दी से। इतना सारा लहसुन ला लेके जाहूँ मैं, अउ रख लेथा चाकू। मैं हेल्प कर देता हूँ वीडियो बनाए में। एती चाय बनने वाला है। का चढ़ा है कुकर में? चना आलू। चना आलू। आज बिटिया के मुँह जूठा होही तो ओकर बर कुछ कुछ बहुत कन का का बनात हे। बनही तो फिर बताबो। ठीक। कतका बनही का? ओए, ए, दुनो लइका ए पार। मटर, गोभी तो मंगाएस का? गोभी मटर मंगाए। तो मैं एती बर बिस्तर उठात रहे, मैं देखे हूँ काय बड़बड़ाथे नानू, कहीं तो वीडियो बनात रहिस अकेला, दे मैं बना लेते। ये बारी के आलू है। सब्जी बनाए के तैयारी चलत हे, अउ सब का का करत हे, चलो दिखात हूँ। अम्मा बापू के फोटो। ए दादो, नंगू बंगू है बाइले, नंगू बंगू बाइले। स्वेटर टोपी एती, सुबह सुबह ठंडा रहिथे जी, सर्दी लग जाही जी, स्वेटर टोपी पहन के रहा करो, है ना, है ना? कौन पाया बता, कौन पाया बता? मौसा। और गुड्डू की मौसी आई है, गुड्डू की मौसी आई है। तो सब बुता काम करत हे, मैं चाय बनात हूँ सबसे पहली चाय, है ना? चाय पीबे ना तब ठीक लगथे। आज बेटा क्या खाएगा, क्या खाएगा? खीर खाएगा, खीर खाएगा। अम्मा पेपर पढ़त हे। का मांगे हस? देला। फ्रिजो में खींच के ना टमाटर। ज्यादा दिन में रखबे तो हो जाथे। ज्यादा दिन रखबे तो खराब हो जाथे। ओह, गर्मी के दिन म ना बसियाए मत, तेखर बस बरे हो। मिठू ह चुं चुं कहाथे। चलो, मैं चाय लेके आत हूँ जी सब झन बर। ठीक है ना, ठीक है ना, चाय पिएगा? हाँ, अभी थोड़ा सस्ता है। नहीं खा सकेगा ओतका कन टमाटर। तब वो खा लेकर ना, अब हो गया, अब कच्चू नहीं है। 7 महीने चला तो बहुत है ना दीदी। हाँ। सब खाएगा। पताल के चटनी है। अब गर्मी आही तो सब खाही मस्त, अउ खट्टा सब्जी खाही, पेट साफ होथे खट्टा खाए से। दही खा ले जाए। ए दे अपन गोड़ ला। हाँ, बढ़िया बढ़िया लग रहा है। मोटा नहीं खाना है। संगवारी हो, आलू उबला गे, चना उबलात हे, अच्छा से नहीं उबलाए, भिगो रहिबे ना त अच्छा उबला जाथे। अउ दीदी एती पूरा झाड़ू वाड़ू लगात हे, सब सामान हटाए। अभी हमर कमरा पार गे हवय, एती झाड़ू लगात हवय, छोटी ओती बर टमाटर फतका बनात हे, फिर सब्जी बनाही, सब अपन अपन काम म बिजी हवय। तो चलो फिर मिलथन थोड़ा देर के बाद आप मन से। एती बर खीर टपक टपक के चुरत हे, एती बर बाबू बर नहाए बर पानी गरम करथन। एती दूध हे ओखर नहाए बर, एती आटा सना के रखा हे, टमाटर फतका बन गे हे, अउ भात अउ का बचे? भात बस बचे हे, पूड़ी हे ना, त सब्जी एती बन गे हे, अउ सब्जी बन गे हे, अउ गढ़ात हन, अउ लकड़ी जोर देवा, भात बचे हे, भात बनाना हे। तब भात फिर चढ़ा। हाँ। संगवारी हो, एती बर मैं ह दूध रखा हे, एमा गरम पानी डाले हे, त थोड़ा बढ़ जाही ह। तो फिर गुलाब फूल, ए मन ह एती बर फुग्गा फुलोवत हेवय, सजाही, ए टकला ह कहाँ से, है ना? अब बांध आते हैं। हाँ, बांध दो। अब कति रखिया था? लइका थोड़ा मत। हो गे, डालना था। धागा दे, बांध देते हैं। हैं? रहन दे। अरे, एती बर दे, सजावत हे। पानी को सजाया जा रहा है बिटिया को नहलाने के लिए। ये नहाएगा, ये बॉस नहाएगा। बताओ कितना डालना है, क्या क्या डालना है? आपको किस किस चीज से नहाना है? हल्दी और चंदन से भी नहलाना है। संगवारी हो, एती बर दे। अब नहाही ओला, ओकर कपड़ा उपड़ा निकाल डाली। हाँ, ले घुसे ना ना। ये दे, दुगुर दुगुर, मम्मा। बैठ जा बेटा, बैठ जा। नहीं है। बाबू, बैठ जाओ। चड्डी पहन के फूल गई है। अले बाबले, नहा दला। नहा लिया। बात चली है, पता चला है। अरे चड्डी पहन के फूल खिला है, फूल खिला है। अब बोलो ना। एक बाहर है, बाहर है। ये तो खेले डाल ली चवा। तू नहा रहा है कि खेल रहा है बेटा? ये ले, ले, ले। अरे, एती बर एला कुर्ता पहना दिए, पैजामा भी नहीं पहना है, पैजामा ला ना खिलाए के टाइम पहनाबो। एती देख, इधर देख, इधर देख, ये दे मम्मा, ये दे मम्मा, ये दे मम्मा। ओती बर डेकोरेशन स्टार्ट हे, नाना बली और गबरू के एती, एकदम ये है गबरू, एक नाम गबरू। ते गबरू जमाना। तोर मामा सब ला दे जमात हेवय मस्त, है ना? पसरा फैलाए होती अम्मा, छोटा बाबू ल पकड़े हेवय। ओए, रोवत रे, रोवत रे। तो तीनों मिल के खाना। बरे दे लगे। ये पूरा दोना म जो रखाए ना, 50 ठन हे, है ना? देख सकत हव पूरा। एती बर चांदी के ग्लास, चम्मच, कटोरी अउ पेस्टी दोनों साइड रखाए हवय। एती बर आरती के थारी सजाथे दीदी ह। छोटी एती भात साग लेके आए हवय, खीर पूड़ी करके। पीला चावल कर, नॉर्मल चावल कर। पीला चावल नहीं है, भुसड़िया जाथे। एती रिया आगे हवय। हाँ, मोर बेटू तैयार नहीं होवय, तैयार कर देथव, ओकर बाद फिर आप मन से मिलथव। नहीं, रहन दे, दिया अगरबत्ती। नहीं, अगरबत्ती कर देना। दिया मत कर। दिया झन कर, अगरबत्ती जला दे। काबर दिया हो? मैं कथा भाई, मत कर। तो मैं पहले करथे तो दिया हो। हैं? कैसे नहीं करथे? तले लाने तो मेरे मंदिर में के डाले ला। वॉइस लेकर क्रॉप कर देबे। दिया कर। तो संगवारी हो, टीका वाले। ओए, किसको पहले खाऊं? जैसे कि नवा दे तो नवा दी सब ला। खिलाओ ना बुआ, जल्दी से। नीला धरा दूं। पहले भगवान उगवान में नहीं पूजा कर कहीं। वो ना, मैं नहीं बनानी वीडियो वाली। तो ओमा कर। ननोत ला दे ना, शूटिंग करेगा।